গাই বড় তুরগুলো তো 12 বারে ঘাস খাইয়ে 12 গুলি গাইছি আরে বুইলান তো দেখে রাজি তোমরা বসে শুনছেন তো ঠিক ছাইলে আরে ওকে কাম করে এতো গাইছি কানে আর কোন যে কুকুর মানে টাকা মারবে প্রশ্নের উত্তর আমি কাটি করেন ধরা যেମିତି ସିଏ ଗାଉଛନ୍ତି ତୁଳସୀ ଘାଟି ମୁଁ ମୁହଁରେ ଦଳଦଳି ସେ ଖାଇବା ଖଡ଼ା ଖଡ଼ା ସେ ପୁରୁଣା ଜମାନା ସେ ଏପଟେ ନାହିଁ ପରଦିନ ମେନ୍ ସୁଇଚ୍ କଥା କହିଲେ କହିଲି ବୋଲି ଆଉ ସେ ବାର୍ତ୍ତା ବାହାରେ ଏଇଟା ବି ପୁରୁଣା ଜମାନା ଏ ଜମାନାରେ ସେ ପାଠ ଚଳିବ ନୂଆ ନୂଆ ପାଠ ହଉଛି ପଢୁଆ ପାଲା ଶିଖେଇନି ମଞ୍ଚୁରା ସିନା ଶିଖେଇକି ଛାଡ଼ିବା ଦିନେ କରିଦେବ ପରେ ଗାଈ କିଏ ଭାଉଜକୁ ନଣନ୍ଦ ଗାଈ ବୋଲି କହିବ ନାଇଁ ରେ ଗଲା ଗାଈ କଣ ତୋର ପୁଣି ଗାଈ କିଏ ନା ସଂସାର ଯେତେ ସବୁ ଜୀବ ହେଲେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଗାଈ ଆପଣଙ୍କୁ କାଲି 56 କୋଟି ଜୀବ କଥା କହିଛି ଏ ଜୀବ ଜଗତ ହେଲା ନାରୀ ଜଗତ ନାରୀମୟ ଏ ସଂସାର ପୁରୁଷ କିଏ ନା ଜଣେ ହେଲେ ପୁରୁଷ ଜଣେ ଖାଲି ଏତେ ପାଟି କରୁଛ ତମେ ପୁରୁଷ ବୋଲି ତମ ପାଖରେ କଣ ପ୍ରମାଣ ଅଛି ମୋର ଜୁରାଇ ପିଲା ଭୋଟ ପରିଚୟ ପତ୍ର ଆଧାର କାର୍ଡ କଣ ଅଛି ଆଧାର କାର୍ଡରେ ମୁଁ ପୁରୁଷ ଆଜ୍ଞା କଣ ଭାରତ ସାହୁ ପୁରୁଷ ସିଂହ ଆଜ୍ଞା ହାତ ଗାର ହାତ ହେଲା ଆରତର ଏ ହାତ ଗାର କାହାର ହାତ ଆରତର ମୁଣ୍ଡ ଗାର ଆରତର ଆରତଟା କୋଉଠି ଶରୀରରେ ଲେଖା ହେଇଛି କହିଲ ସେଇଟା ସାରେ ମୁଁ ଉପସ୍ଥାନରେ ରହିଛି शेर जीवी ना हम के कहू सरल उपाय कहू एपो टिके शिखे तो जीवी आगे पूरी जीव आगे ये पूरी बना माने जेमिति टंका खाउछन आगे जीवा को आ इच्छा हो नाही या पाके धर्म के से ठाकुर दर्शन करी ए सब पोला खाइला वाला ये एपो आगे एरा ढेकाना कटक डिस्ट्रिक्ट रे बुली के खाई खाई आगे एरा को देह लागि लागि पूरी रे केवल खाली जेते पूरी पाला सातराती ढोल पाला गाई ते पाला सेपडे आगे खाली पो कोखारो आलू माछ चारी पिसी पकेई घाट चोठेई देबे कहबे माछ तरकारी नाला जी ए ढेका चिकन खाइए तू खाओ ए माने खाइबा को भावना आती बोली अनुटांगे कोथि आइस न होला हम छोड़ी दानी ए ताको पूरी वाला फोन लांजो देखि देखि भात खान ए भाई भू लांजाया ए को कुकुड़ा लांजो काटो गाछ बेसी नाही अळप की कहके सामने की जदी चोप्पा न छड़ी मु सुभदा रे रहपो पूरी वाला पुनी पाठ पढे शिखे तो धाम के जीवु समुद्र बेला भूमि रे जमा खाइउ तोचरा गुरा 10 दिन जाय माछ रखि खाउ ये कटकी 8 गरिया ढेंका लाया ब्राह्मण कथा आज्ञा ओतिरे ना तृतीया जुग रे ये 8 गड़ ब्राह्मण पुनी ना ढेंका ना ब्राह्मण को बाला ओते घाड़ी सोई फिरती वाल्मीकि देखिला बेले तमे ताको तळे थिलो बोल हां रह पहिले कोन अधा पेट पिंधि झाड़ा बसती अरे एले अपरिष्कार गाइका तम भूमि रे का लाटिनी कोन सब समुद्र कोन गोचरा कर छलणी गोचरा वाला वाला ये खाली बाला रे सिनी परिष्कार हां लागो ये गोचरा ये देखते सुंदर वाला गाई आटू दास ए कोटी के पुरी देब रे बहुतले किछि कहिबिनी बोल रह खाइया को साजी बंद कर रह माछी तो